विद्वता मत दिखा दो जनाइए दबो का कि मैट्रिक में तुम फैले हो नॉन मैट्रिक फिर गुप्त के बात कर रहे एगो तो घर प्रसंग के सुनत नहीं खे त लेनार लोग बटे अब का जाने सुनता नहीं लोग कि इंतजार में बाइन लोग के अपन वाला कब पड़ला होई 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 जस्ट तनी माई कहली कि उठ कहल के ना माई ना शरणागत के रक्षा करो हां कहल के उठ बतिया बताओ कहल के ना ना पहले तहार बेटा हमें हनुमान जी हनुमान जी एक क्रिया खा के हमको हमको मनबू कहली कि हनुमान के शपथ लेते हैं तो दुख दर्द भगा देबो उठ उठ का भइल बा अत नरदा के सिखावला अपमान को देने हम विश्वामित्र बाबा के राम जी हनुमान जी एक क्रिया खा लेले बड़े आ 3 गो बाण निकले बड़े भोर ही मार दी हैं गिरा दे कहली कि हो ना लो बोल हमारा के हनुमान क्रिया खिवा देले जान बचावे खातिर आ तले ओने हनुमान जी के आवाज सुनाइल बा हनुमानो जी माई से भेंट करे के लालसा लग रहे हैं हनुमान जल बड़ा ओने से बड़ी पुराना धुन हो कि केसर के गंध लेके पुरुआ चल रहे यही ले में कहे ढेर दिन पर मैया के ढेर दिन पर मैया के अरे दर्शन भइल ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे हनुमान जी का जान तले घर में कौन लीला लागू सब लीला लीला धारी के सब लीला लीला धारी के पहले सर चल रहे लीला लीला धारी के पहले सर चल रहे माते अरे हनुमान आ गेल रे रजवा लुको त्रिविक्रम लुकाइल बड़े आड़ा जाके आ हनुमान जी आके माई के गोड़ धइले बड़े वो आशीर्वाद नहीं खिदे अरे माई हतना क्रोधित तार बेटा कितना दिन पर भेंट करे आइल बा अब बेटा पर ममता माई नहीं घुलटावत आई हनुमान राम के भक्त है माई तू खिसियाइल काहे बाड़ू चुप कहम तो मन बे हनुमान जी कहले मानो तो कहले ना ऐसा ना मानो राम जी क्रिया को कहले कि हम राम के शपथ लेता नहीं कहब तारा बोलला के देरी रही पूरा करे में टाइम ना ले कहले कि निकल रे राजवा अरे त्रिविक्रम है ना रे करिए बा माई के हो ए माई के हो कहले कि तो माई माई कहता तार भाई है न भाई समस्या का बा कहले कि हमरो के फेर में डाल दले बा का विश्वामित्र जी के अपमान को दले बा समाज में राम जी तहार क्रिया खा के 3 गो बाण निकले बड़े हमार गोड़ धइले रह तो हम तोहरे क्रिया खइनी हम कि तोरा के बचा ले आ तू राम जी के क्रिया खइले बड़ो अब एकर जान बचावल तोहरे हाथ में बा हनुमान जी कहले अब न हमरा के कौना चक्रव्यूह में डाल दे राम जी हमार क्रिया खा के बाण निकले बड़े मारे खातिर आ तू एकर जान बचावे खातिर हमरे क्रिया खइले बड़े हमरा से राम जी क्रिया खवा दिल एकर के बचावे खातिर बताओ वो कंपनी में हमरा लड़े पड़ी नु जना कंपनी में एगो छोट लेबर के काम करी ले हम बाकी कोनो बात ना सकल गुण निधानम बाणाम थी सब लिखल बा सब गुण में आगर होवे कल के चल आ ले जाके सरजू जी में नदी में रातिए के गर्दन पर पानी में ढुका दे ले जाके रातिए में ढुका दे अभी भोरे मरवावे ल रहल त गर्दन भर अब तो मैं महीना ने खेली खल किताब में हनुमान अंक में ताकि हम ही सोची ले कि का जाने माह के पाला पड़ रही आ ठंडी गिरत रहे कुहा पड़त रहे आ रातिए में पानी में ढुका देते तो उनका मारे के पड़ी ना सर के कूर के मर गए रहते वही में अब जब भोर के बेरा भइल बा विश्वामित्र जी कहले राम अपन बसंत हरा याद बानू बल्कि एकदम गुरुदेव जाए का नहीं खे ए जैसे बांध चला दे उनका खोज के गर्दन काट के चलिए
तो सधी के निसनवा हर जी बनवा चलावे सधी के निसनवा हर जी बनवा चलावे पहला बाण जो मरले बड़े बाण लोकल हनुमान जी कहले के राजा वरदान ले बनी राम जी से हां उनका नाम जप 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 और देराई डूबते को तिनके का सहारा जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम बाण आई बमाली आ देखलस की तो महाराजा जी के नाम बा परिक्रमा को लौट के जाकर तर्कस में कर नहीं आज प्रथम बार राम का बाण निष्फल हो गया कोई बात नहीं गुरुदेव दुगुना पावर का दूसरा बाण दूसर को बाण मारले बड़े तो हनुमान जी कहले कि रे डबल पावर लेके आवता अब ते हूं खाली राम जी के मत जब डबल पावर लगाते हूं डबल तो लगा कि सीताराम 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 जय सीताराम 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 दूसर को बाण आइल बा वो लवटी गइल बा पहला बाण जब असफल हो गइले दूसरा बाण जब निष्फल भइले हलगन खातिर हर जी सरजुगत पत पर आवे सरजुगत पत पर आवे सभी कभी सनवा हर जी बनवा चलावे सभी कभी सनवा हर जी बनवा चलावे जब घाट पर आइले तो धतर के हनुमान जी पलथी मार के घाटी पे बैठे बड़े राजा पानी में गर्दन भो कहले हनुमान हनुमान घरे ना गरलो कहले गयरो नहीं महाराज जी इमरजेंसी जगारे लौटे नहीं हम हां ई तोहरे लीला है कहले कि जी तो अपन धर्म निभाई हम अपन धर्म निभावतनी तीसरा बाण जब चढ़ौले बड़े धनुष पर राम जी राजा पर छोड़ता रहे तब हनुमान जी कहने करे रे राजवा 3 गुना पावर लेके आवता अब खाली माईए बाबू को मत जाओ एगो भक्तों का नाम धोखा वही में हम अब लगा सीताराम सीताराम जय हनुमान सीताराम सीताराम जय हनुमान जय हनुमान जब तीसरा बार जाके मालिक आज जब लौट के राम जी के तर्कस में गिरल भर भर आंख डूब लगे गुरुदेव आज प्रथम बार के रघुवंशी के नियम फेल हो गइल रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाय बर वचन न जाई हे गुरुदेव वचन जब ना रहल तो हम चिता सजा के ही जर जाई आंख में भगवान के जब हनुमान जी लूर देखले बड़े बोले करे रजवा जाके गुरु जी से माफी मांग आ जाके माफी मांग के आ कह दे नारद सिखौल रहले हां अपन वचन राम जी से वापस ले लो जाके चरण में गिर गेल बड़े कि पश्चाताप भइल बा मनवा में तजक गिर गइल हारी के चरणवा विश्वामित्र बाबा माफ कर देले कहले कि जो माफी मांग लेली तो माफ करता नहीं पहले वचन दियात रहे तो वचन वापस भी लियात रहे विश्वामित्र बाबा कहले कि हे राम मैं अपना वचन वापस लेता हूँ इसका प्राण बख्श दीजिए हनुमान जी जाके भगवान के शरण में गिर गए उठा के गोदी में भगवान हृदय से लगा लेनी हे हनुमान आज के लड़ाई के विजेता तू बड़ो हमारे के हमारा नाम के चलते तू हरवा दे दीन जानी दीन बंधु दया कोइला भक्त हनुमान के गला से लगा ली हले ये लोरा वा छल पतबा नैनवा में ये लोरा वा छल पतबा नैनवा में जाके गिरी गइले हरि के चरणवा नाम जब के हनुमान जी और राम के अपना बस में कॉल है ए प्रसंग के ही जब खड़ी पे लगाओ तने हमारा कहे के माने ही रहो कि रामो जी हरले तो कौन चलते अपना नाम के बखान के चलते तो राम से बेसी पावर तो नमो में नुका है कहेंगे गणनाथ बाबा से बेसी पावर तो वहां के नाम में नुबा ये आज कतने भक्त लोग गाय गाय पूजा करता गलती ना नो बाबा काय का आगे व्रत भरुए होई भजन भइल सुमिरन भइल भजन भइल